शुक्रगुज़ार आहियां मां डॉक्टर साहब जन जो ऐं सरफराज जतोई साहब एस एच ओ असांजो शर साहब असांजो प्यारो दोस्त पुनल साईं असांजो ऐं सॼी टीम जेका असांजी आहे ऐं DIG साहब जा तमामु शुक्रगुज़ार आहियूं ऐं जेका भाउ कई काल नदीम त उहा बहितर कुझु इलाही अल्फाज़ हुन बहितर ई ॻाल्हाया पर मां इहा ई ॻाल्हि कंदुसि त हमेशह ई सिंध पुलिस त असां आर्टिस्टनि सां प्यारु कंदी आहे मूं हर जॻह ते ॾिठो आहे असां किथां प्रोग्राम करे मोटंदा आहियूं उते असां सां मिलंदा आहिनि नंढा पुलिस जा ऑफिसर हूंदा आहिनि उहे बि इज़त कंदा आहिनि जेकॾहिं वॾा बाला ऑफिसर मिलंदा आहिनि त उहे बि असांखे इज़त मान ॾींदा आहिनि ऐं हमेशह असांजी हिफ़ाज़त ई कई आहे ऐं अवाम जी हिफ़ाज़त कनि था मां तव्हां ॾिठो हूंदो शुरू खां मौक़ुफ़ न ॾिनो हूंदो पुलिस जे लाइ त असांजो DIG साहब डॉक्टर साहब ऐं सरफराज साहब इहे सभु पूरे तावन में हुया एतिरो ॾोह जल्दी रिकवर करणु ऐं मुलज़िमनि खे गिरफ़्तार करणु मुंहिंजे ख्याल में चस हुजे मुंहिंजो ॿिन्ही हथनि जो सलूट डॉक्टर साहब खे सरफराज साहब खे ऐं टीम खे थैंक यू सो मच असां आर्टिस्ट हूं दुआ ॾेई सघूं था अल्लाह पाक सिंध पुलिस खे सिंध गवर्नमेंट खे सदा सलामत रखे जिते हुजनि ख़ुशि हुजनि